भोलेनाथ रिकॉर्डिंग स्टूडियो करियातपुर। तोरा के लेके जाइबो छौरी अपन घरवा गे, रहे नाही देतौ तोरा घर के परिवार बारे। तोरा के लेके जाइबो छौरी अपन घरवा गे, रहे नाही देतौ तोरा घर के परिवार आगे छौरी भले तोरा रखबौ हम बहरवा। छौड़ा हमरा ला हो तो खूब झगड़वा। आगे 4 साल से माजा दोनों मांग रही रोजाना, सदिया तोरे से करबो भले के सहो खाना, सदिया तोरे से करबो भले के सहो खाना। रंजीत यादव तोरो ला भरवा छौरी औरा लादा गे, आर्यन अनमोल तोरे से कैले ही प्यारा रे। तोरो ला भरवा छौरी औरा लादा गे, आर्यन अनमोल तोरे से कैले ही प्यारा। आगे छौरी केरो से ना डालो हौ कुंदनवा। अरे छौड़ा तोरा बिना लगतौ कैसे मनवा। आगे 4 साल से मजा दोनों मांग रही रोजाना, सदिया तोरे से करबो भले के सहो खाना, सदिया तोरे से करबो भले के सहो खाना। भोलेनाथ रिकॉर्डिंग स्टूडियो करियातपुर।